एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे भारत च हर खेतर अज्ज विज्ञान ते टैक्नालोजी पर निर्भर ऐ, पर एह्दे कन्नो-कन्नी इब्बी बड़ा जरूरी ऐ जे लोकें च इस बारै जागरूकता बी पैदा कीती जा जे केह्ड़े सैक्टर च कुस केह्ड़ी टैक्नालोजी दी लोड़ ऐ। दक्खनी कश्मीर दे अनंतनाग जिले च सुरक्षा बलें ते आतंकवादिएं बश्कार होए दे टाकरे च इक फौजी जवान शहीद होई गेआ। सरकारै मुल्ख भरै दे 1 लक्ख आयुष्मान भारत सेह्त ते आरोग्य केंद्रें च ई-संजीवनी सुविधा शुरू कीती ऐ। ते भारत नै कोविड कारण होई दिएं मौतें दी गिनतरी लेई विश्व सेह्त संगठन पासेआ अपनाए गेदे तरीके उप्पर एतराज जताया ऐ। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। साइंस ते टैक्नालोजी सरबंधी केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे भारत च हर इक क्षेत्र हून विज्ञान ते टैक्नालोजी पर निर्भर होई चुके दा ऐ, पर एह्दे कन्नो-कन्नी इब्बी बड़ा जरूरी ऐ जे इस बारै जागरूकता बी पैदा कीती जा जे केह्ड़े सैक्टर च ते केह्ड़े क्षेत्र च कुस केह्ड़ी टैक्नालोजी दी लोड़ ऐ। इक समाचार एजेंसी गी दित्ते गेदे इक इंटरव्यू च डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे केंद्र सरकार दे बक्ख-बक्ख मंत्रालय ते मैह्कमे बक्ख-बक्ख कम्में ते समस्याएं दे नबेड़े लेई बनकदी साइंसी तकनीक जां तरीकें दा इस्तेमाल करी सकदे न ते ओह् बी बड़े गै वाजब खर्चे पर। डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इ'यै आखदे न जे आम नागरिक दे जीवनै गी सखल्ला ते सुविधाजनक बनाने लेई संगठत रौं अपनाना लोड़चदा, बजाए इसदे जे इक्कले बेहियै बिजन कुसै तकनीक दे स्हारे ऐसे हीले करदे रौह्चै जिंदे राहें समस्या दा हल थ्होने दे आसार भाएं होन जां नेईं। उनें आखेआ जे एल्लै साढ़े करसानें सिंचाई खेतरें च हैल पाने ते कीड़े मार दोआइयें दे छिड़काऽ जनेह् कम्में लेई बी ड्रोन टैक्नालोजी दा इस्तेमाल कीता ऐ, जेह्दे नै फसलें गी रड़ करने कोला लेइयै फसल त्यार होने तगर मेह्नत ते खर्चा बी बड़ा घट्ट होआ करदा ऐ ते समें दी बी बचत होआ करदी ऐ। इस्सै चाल्ली टेलीमेडिसिन, राई-बाई दे क्षेत्र च सौके ते बिजन गार्ड आह्ले रेलवे क्रॉसिंगें पर बी अंतरिक्ष विज्ञान सरबंधी तकनीकें दा इस्तेमाल होआ करदा ऐ, जिंदी मदद कन्नै कीमती जानां बचाने, हादसें दी रोकथाम ते तौले राह्त पुजाने जनेह् कम्में च बी मती मदाद होआ करदी ऐ। अनंतनाग जिले च सुरक्षा बलें ते आतंकवादिएं बश्कार छिड़े दे इक टाकरे च फौज दा इक सैनिक शहीद होई गेआ ऐ। पुलसा मुजब, दक्खनी कश्मीर दे अनंतनाग जिले च कोकरनाग इलाके दी टटनार थाह्र किश आतंकवादिएं दी मजूदगी बारै थ्होई दी इक टकोह्दी सूह् दी बिनाह् उप्पर कार्रवाई करदे होई सुरक्षा बलें इलाके गी घेरियै तुपाई आह्ली कार्रवाई शुरू कीती। इस्सै दौरान उत्थै छप्पे दे आतंकवादिएं सुरक्षा बलें गी अगड़े बधदे दिक्खियै उंदे पर फैर खोह्ली दित्ता। एह्दे पर सुरक्षा बलें बी जवाबी कार्रवाई कीती ते टाकरा भखी पेआ। इस्सै दौरान सेना दा इक जवान वीरगति गी प्राप्त होआ। होर ब्यौरे गी अजें बलगेआ जा करदा ऐ। जम्मू दे डिप्टी कमिशनर अंशुल गर्ग होरें जोखरें गी सुरक्षत तरीके कन्नै इक थाह्रा दूई थाह्र लेने सरबंधी ई-सूत्र ऑनलाइन सुविधा पोर्टल गी शुरू करोआया। इस पैह्लकदमी दा मकसद खानाबदोश समुदाय दे लोकें दे सलाना प्रवास गी निर्विघ्न बनांदे होई सरकारी कम्म च पारदर्शता गी यकीनी बनाना ऐ। गर्ग होरें आखेआ जे एह् पोर्टल जोखरें लेई ट्रांसपोर्ट परमिट उपलब्ध करोआने च मदाद करोग। इस प्रणाली गी लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदे निर्देशें मुजब विकसित कीता गेआ ऐ तां जे अप्रैल ते मई दे म्हीने दौरान जनजातीय परिवार व्यवस्थित ढंगै कन्नै हेठली मैदानी इलाकें शा उप्परले प्हाड़ें आह्ली बक्खी जाई सकन। डिप्टी कमिशनर होरें दस्सेआ जे इस ब'रे अजें तोड़ी 195 परमिट जारी करी दित्ते जाई चुके दे न। जम्मू दे डिप्टी कमिशनर अंशुल गर्ग होरें सरकार पासेआ 100 सूत्री एजेंडे तैह्त सूचीबद्ध कीती गेदिएं योजनाएं तैह्त 100 फीसद लाभार्थिएं गी आह्नने सरबंधी कम्में कार्रवाइएं बारै इक बैठक लाई। उनें सीनियर ऐह्लकारें पर जोर पाया जे ओह् पीआरआई कांफ्रेंस थमां पैह्ले इनें योजनाएं तैह्त 100 फीसद लाभार्थिएं गी आह्नने दा लक्ष्य हासल करन। गर्ग होरें गी जानकारी दित्ती गेई जे केई सारी योजनाएं जिआं जल जीवन मिशन, बजुर्गें गी दित्ते जाने आह्ली पेंशन, सेह्त कार्ड, मिट्टी दे नरोएपन सरबंधी कार्ड, पीएम केयर्स, पीएम किसान, पोशक वाटिका ते सब्भनें पंचैतें लेई वैबसाइट बगैरा सरबंधी योजनाएं दा कम्म सबूरा करी लैता गेदा ऐ, जिसलै कि होरनें योजनाएं दा कम्म बी तौले सबूरा करी लैता जाग। युवा राजपूत सभा दे प्रतिनिधियें कल जम्मू दे डिवीजनल कमिशनर डाक्टर राघव लंगर हुंदे दफ्तर जाइयै अपने किश मुद्दे उंदे अग्गे रक्खे, जिंदे च महाराजा हरि सिंह हुंदे जन्म ध्याड़े 23 सितंबर गी सरकारी छुट्टी घोशत करने दी मंग बी शामल ही। उंदी गल्ल धरोइयै सुनने परैंत डिवीजनल कमिशनर होरें आखेआ जे इस मुद्दे पर सरकारै पैह्लें गै संज्ञान लैते दा ऐ ते एह् मामला इस बारै खडेरी गेदी इक उच्ची सतह दी कमेटी दे जेरे गौर ऐ। उनें दस्सेआ जे अजें तोड़ी इस कमेटी दियां द'ऊं बैठकां लग्गी चुकी दियां न। डिवीजनल कमिशनर होरें आखेआ जे कमेटी नै इस बारै प्रमुख इतिहासकारें ते शिक्षाविदें कन्नै गल्लबात करियै महाराजा हरि सिंह हुंदे योगदान दे बारै च बी जानकारी हासल कीती ऐ। उनें दस्सेआ जे खुशबा तौले गै कमेटी अपनी मुकदी रिपोर्ट पेश करी देग। भारत दी अजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा करदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर संगारें बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब साढ़े श्रोता ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर भेजी सकदे न। स्हेई जवाब भेजने आह्ले श्रोताएं चा त्र'ऊं दी पर्ची राहें ताल करियै उनेंगी जेतू घोशत कीता जंदा ऐ ते उंदे नाएं दा ऐलान अगले रोज मंगलवार बडलै उस्सै डोगरी बुलेटिन च कीता जंदा ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाकै राहें उंदे घरें तगर पुजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें इब्बी अपील ऐ जे सर्टिफिकेट थ्होने परैंत ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी ईमेल राहें जरूर भेजन तां जे उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। सेह्त मंत्री मनसुख मांडविया होरें आयुष्मान भारत सेह्त ते आरोग्य केंद्रें दी चौथी ब'रेगंढ दे मौके पर कल मुल्ख भरै दे 1 लक्ख सेह्त ते आरोग्य केंद्रें च ई-संजीवनी ते टेलीफोन राहें डाक्टरी सलाह मशवरे आह्ली टेली कंसल्टेशन सुविधा गी वर्चुअल तरीके कन्नै शुरू करोआया। इस मौके पर बोलदे होई सेह्त मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें गलाया जे अजें तगर मुल्ख भरै च 1,17,000 शा मते सेह्त ते आरोग्य केंद्र कम्म करा करदे न। उनें इब्बी आखेआ जे हून आम बसनीक बी ई-संजीवनी ते टेलीफोन राहें डाक्टरी सलाह मशवरे सरबंधी इनें सेवाएं दे राहें मुल्ख भरै दे बड्डे बड्डे डाक्टरें थमां सलाह हासल करी सकङन। उनें आखेआ जे दूर दरेडे इलाकें दे बसनीकें लेई टेलीफोन दे राहें डाक्टरी सलाह मशवरे दी सुविधा बड़ी महत्वपूर्ण ऐ ते एह् सब्भनें तोड़ी सेह्त सेवाएं दी दस्तयाबी यकीनी बनाने च मदाद बी करोग। मांडविया होरें आखेआ जे देसै च पैह्ली बारी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें विकास गी सेह्त दे खेत्तर कन्नै जोड़ेआ ऐ। सेह्त मंत्री होरें ऐलान कीता जे औंदी 18 शा 23 अप्रैल बश्कार मुल्खै दे हर इक ब्लाक च सेह्त मेलें दा आयोजन कीता जाग। भारत नै कोविड कारण होई दिएं मौतें दी गिनतरी लेई विश्व सेह्त संगठन पासेआ अपनाए गेदे तरीके उप्पर एतराज जाहर कीता ऐ। अमरीका दी इक दैनिक अखबार पासेआ प्रकाशत कीती गेदी रिपोर्ट, जेह्दे च एह् आखेआ गेदा ऐ जे भारत कोविड कारण होई दिएं मौतें दे आंकड़े सार्वजनिक करने लेई विश्व सेह्त संगठन दिएं कोशशें च विघ्न पा करदा ऐ, उप्पर प्रतिक्रिया दिंदे होई केंद्री सेह्त मंत्रालय नै आखेआ ऐ जे भारत नै देसै च कोविड कारण जान मुहाने आह्ले लोकें दे आंकड़े किट्ठे ते सार्वजनिक करने दे मामले गी लेइयै विश्व सेह्त संगठन कन्नै लगातार राबता बनाई रक्खे दा ऐ। मंत्रालय नै इब्बी आखेआ जे भारत दा बुनियादी एतराज इस कम्मै लेई WHO पासेआ अपनाए गेदे तरीके गी लेइयै ऐ। केंद्री सेह्त ते परोआर कल्याण मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें कल जम्मू कश्मीर सनै मुल्खै दे अट्ठ बक्ख-बक्ख राज्यें ते केंद्र शासत प्रदेशें थमां आयुष्मान भारत सेह्त दिक्खभाल केंद्रें ते फोन पर डाक्टरी सलाह आह्ली सुविधा दे लाभार्थियें कन्नै गल्लबात कीती, जिंदे च उत्तरी कश्मीर दे कुपवाड़ा जिले च करालपुरा ब्लाक दे इक लाभार्थी गुलाम रसूल डार बी शामल होए। करालपुरा ब्लाक दा सेह्त ते आरोग्य केंद्र भलेआं नियंत्रण रेखा कन्नै लगदे इलाके च ऐ। सरकार दे इस केंद्र करी लोकें गी उपलब्ध होने आह्लिएं स्हूलतें ते अपना निजी तजुर्बा सांझा करदे होई गुलाम रसूल होरें दस्सेआ जे इस केंद्र दे खु'ल्लने कन्नै जमीनी सतह उप्पर लोकें गी बड़ी सुविधा पुज्जी ऐ। पैह्ले लोकें गी 10-10, 15-15 किलोमीटर दा पैंडा तैय करियै बी डाक्टरी सुविधा केईं बारी उपलब्ध नेईं हा होंदी ते हून इनें केंद्रें दे खु'ल्ली जाने करी एह् सुविधां भलेआं अपने घरें कश गै उपलब्ध होआ करदियां न ते हून उनेंगी 150 किलोमीटर दूर बैठे दे डाक्टरें कन्नै गल्ल करियै उंदी सलाह लैने दा मौका बी थ्होआ करदा ऐ। उनें दस्सेआ जे मैडिकल कालेज उंदे घरै कोला 150 किलोमीटर ते जिला अस्पताल कोई 15-20 किलोमीटर दे छिंडे पर ऐ। आयुष्मान भारत सेह्त ते आरोग्य केंद्रें गी खोले दे 4 ब'रे पूरे होने दे मौके पर एह् कार्यक्रम आयोजित कीता गेदा हा। सेह्त मंत्री होरें इस मुहिम दा हिस्सा बनने ते इस सुविधा थमां लाह् ठुआने आह्ले सब्भनें लाभार्थियें दा धन्नवाद कीता। ईस्टर दे मौके पर लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें सब्भनें गी मुबारकबाद दिंदे होई आखेआ ऐ जे प्रभु यीशु मसीह हुंदा परतियै जींदा होना बुराई ते नफरत उप्पर अच्छाई ते प्यार दी जित्त दा प्रतीक ऐ ते असें सब्भनें गी एह् मौका दूएं दिएं गलतियें गी माफ करी देने दी प्रेरणा दिंदा ऐ। एलजी होरें आखेआ जे ईस्टर दे पवित्र मौके पर ओह् जम्मू कश्मीर दे सब्भनें लोकें ते टकोह्दा करियै ईसाई भैनें भ्राएं गी मुबारकबाद ते शुभकामनां दिंदे न। अज्जै दा एह् ध्याड़ा इक नमीं शुरुआत दा बी प्रतीक ऐ ते आओ अस सब्भै इस मौके पर समाज दे गरीब, कमजोर ते दबोए लतड़ोए दे तबकें दी भलाई बेह्तरी लेई कम्म करने दा पक्का निश्चय करचै। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे भारत दा हर खेतर अज्ज विज्ञान ते टेक्नोलाजी उप्पर निर्भर ऐ, पर एह्दे कन्नो-कन्नी इब्बी बड़ा जरूरी ऐ जे इस बारै जागरूकता बी पैदा कीती जा जे केह्ड़े सैक्टर च कुस केह्ड़ी टेक्नोलाजी दी लोड़ ऐ। दक्खन कश्मीर दे अनंतनाग जिले च सुरक्षा बलें ते आतंकवादिएं बश्कार टाकरे च इक फौजी जवान शहीद होई गेआ ऐ। सरकारै मुल्ख भरै दे 1 लक्ख आयुष्मान भारत सेह्त ते आरोग्य केंद्रें च ई-संजीवनी सुविधा शुरू कीती ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।